सरदार पो जामिन हिन हरणीअ जो अजे नामे खुदा नंगदार पो जामिन हिन हरणीअ जो जा सोहणा नबी सरदार पो मुझे मदीने वाले साईं के हरनी सरदा कया मुझे महबूब किए पे तो हरनी किए पई हवाल दे छा पई चवे सुभान अल्लाह साईं फासा ए फिरे बसा आदो झंग माजनी कयो न की आसतनी फिरे बसा आदो झंग माजनी कयो न की आसतनी साईं बेचारी बसो न हुई आहे बंद्याणी बनी लायो गम ए गनी साईं पोते बचड़ा सगीर प्यारे तन खे माखीर मोटी अचा थी मामीर इहो वायदो कको वफादार पाओ जामिन हिन हरणीअ जो अजे नामे खुदा नंगदार पाओ जामिन हिन हरणीअ जो मुझो महबूब उन्हें हरणी जे चवण सरडन ते पतो कोने शिकारी के छा चवण लगो सुभान अल्लाह थोड़ो यो मंजर सोच जो ज़हन में छा हो मंजर होंदो सुभान अल्लाह होदा जानवर हुजन आई महबूबन सा गालाइन प्यारे मदीने वारो मीर पूरी कायनात जो महबूब अरबो अजम जो खुदा अल्लाह पाक जो महबूब ते हुजे आए हाय सुभान अल्लाह छा पियो चवे आशिक रसूल कड़ा प्यारा लफ्ज लिखया पोए मारी असा मारी अखे महबूब चयो छड़े दे ही जानवर खुदा जो को खौफ कर है मता मिसकीन जो मोगा समझी मकर ईदी हियर जो हियर मता तू मकर समझी जानवरा तुझे चवण सा शायद न चे हाने ज़मीन केर तो पवे सुभान अल्लाह सुभान अल्लाह पोए मारी के महबूब चयो छड़े दे ही जानवर खुदा जो को खौफ कर है मता मिसकीन जो मोगा समझी मकर ईदी हियर जो हियर छो जो ही पेश आहे पई मुआ जमानत खई भरे दी दुस जे वई आहे पक्को इहो इकरार पाओ जामिन हिन हरणीअ जो अजे नामे खुदा नंगदार पाओ जामिन हिन हरणीअ जो शिकारी मुझे महबूब जे चवण सा हरणी के छदियो हरणी वरी पंहिंजे बचन वट कीअं पहुती छा मंजर हो पोए मारी दिनी मोकल वाकड़ा कंदी वई ॾिठाई बचा बई है रोई री हो करे भुखन के थन दई हकीकत हिन गई बच्चा खीर पी वठो छट कपी गाल नका घट छोचो आया घड़ी अवा वट मता अरबी करे इंतजार पाओ जामिन हिन हरणीअ जो मुझा सोहणा नबी सरदार जामिन हिन हरणीअ जो सुभान अल्लाह पंजे बच्चन के समूरो हवाल बुधाए हणे अल्लाह पाक जे हवाले कयो उनन के वने पई छाप किए पति पंजे बच्चन के समूरी दुख जी कहानी बुधाए हणे अल्लाह जे हवाले कयो उन के भारत दे वने पई छा पई चवे बच्चा हाणे परतो पंजे रब के
कयो तकदीर जुदा निगहबान थव खुदा है मिठो जई मां चयो अब्बा हाणे अलविदा अव्हां भी दुआ कंदा छो जो पारण वञा थी कौल कयो कुसण मूं कबूल हूं तो रस्ते में रसूल मता मदनी दिए कामयार को सामिन हिन हरणिया रो अजे नामे खुदा शिकारी ॾिठो पहिरियां हरणी हिकिड़ी हुई हाणे वरी ॿ बच्चा साण वठो अचे पई सुभान अल्लाह अजब में पइजी वियो वाह मुंहिंजा महबूब मदीने वारा घोट वाकई कन इंसाननि बि तोखे न सुञातो पर अॼु जे जानवरनि बि तव्हांखे सुञातो उहो महबूब जो मौजो ॾिसी करे पर छा कीअं जॾहिं जीजल अम्मा उन बच्चन के इहो अल्लाह पाक जे हवाले करे वञे पई त बच्चन वरी रड़ करे जीजल अम्मा के चयो ओ अम्मा जहन महबूब के तू ज़ामीन दई आई ऐं हल त हाणे असां के उन जो दीदार करा तुंहिंजी थन असां के कोन थी खपे तो नालो ई अहिड़ो मिठो ॿुधायो आहे महबूब जो ॿुधंदे ई बुख ख़त्म थी वई सुभान अल्लाह छा चवण लॻा पंहिंजी अमड़ खे पोइ मां मासूम हलिया ताहो कंदा दग में अमड़ थी तू अग में इहो मारिया ॾिठो मौजज़ो जाने बचो जग में वाड़ो थी वियो वग में इहो समझी वियो सबब अर्शन फर्शन वारा सब कन था अरबीअ जो अदब अजमा बे सदको वञाए सतबार को ज़ामिन हिन हरणिया जो खुदा सोना नबी सरदार ज़ामिन हिन हरणिया जो उन शिकारी का हर गाल विसरी वई ॿिया लफ्ज़ निकत सही कोन डायरेक्ट मदीने वारे मीर के चवण लॻो ओए मारी चयो मिठा मुस्तफा हाणे मूं आकले मूं पढ़ियो हिते मूंखे उम्मती करियो सुभान अल्लाह छो जो ॾिठम सारे देह खे कयो तुझे चाह चरियो मुंहिंजो बि जीअ ठरियो वञ हरणी हली हाण पंहिंजे बचड़नि साण तोखे पुनल छॾियो पाण ॾिसो प्यारे नबीअ जो प्यार को ज़ामिन हिन हरणीअ जो अॼु नामे खुदा नंगदार को ज़ामिन हिन हरणीअ जो अदा अहिड़े अरबीअ घोट तां कियन कुर्बान थिजे भोरे पंहिंजो साह ॾिजे है यतीमन जे यार जी नगर तारीफ़ कजे हयाती जे सीब हुजे सुभान अल्लाह ओ सफर सुबह तोड़े शाम पढ़ मोहम्मदी नाम जेते सला तू सलाम कंदो बेड़ा पुनल असा सजी जमायत जा पार पो ज़ामिन हिन हरणीअ जो अजे नामे खुदा मुझे दर्द जी दवा तू न कर